अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां लियसन अब्बासी। किताब आहे सिंध जी रेजाणी तारीख़ जा 6000 साल। मौज़ू तारीख़ मुसनिफ़ M.H. पंवर 1925 ईस्वी खां 2007 ईस्वी। सितारा इम्तियाज़। सहेड़ींदड़ ऐं सिंधीकार उमर सूमरो। छापो पहिरियों साल 2013 ईस्वी। छपाईंदड़ उमर सूमरो एकेडमी B 138 ब्लाक 2 सादी टाउन कराची सिंध। बाब 9 उसरंदड़ ऐं सामाणल सिंधु माथर तहज़ीबुनि 3770 खां 2350 ऐं 2350 खां 1650 क़ब्ल मसीह में ज़राअत ऐं सैलाबी नमूने वारे अवाइली रेजाणी। किस्त 11 तस्वीरूं मिटीअ जा रांदीका ऐं ॿियूं शयूं। गादीअ ते वेठल तस्वीर या को देवता हिक पासे खां कखाऊं घर या मक़बरो अथसि। हड़प्पा 2500 क़ब्ल मसीह। थोई वारी ॾांद जो सांचे में ढालियल बुतड़ो पासे ते वरियल मुंडीअ सां ऐं ॾांद मुंडियूं ढालण लाइ ठिकर जो सांचो। मुअन जो दड़ो 2500 क़ब्ल मसीह। ॾांद जो ख़ासि नमूनो चिटल ठिकरी महरगढ़ दौर 3 किली गुल मोहम्मद जा थांव 2500 क़ब्ल मसीह। ठिकर जो थोही वारी ॾांद जो बुतड़ो सेक्टर K3/4E दौर 7B। थुली माईअ जो बुतड़ो मथे ते पटके वांगुरु मोल्हाटे सां नौशारो 2500 क़ब्ल मसीह। वेठल माई अन्न पीअंदे नौशारो 2500 क़ब्ल मसीह। पखीअ जो बुतड़ो चौथों दौर 7। रिढ जो ठिकर जो बुतड़ो एरिया MR2 दौर 3C। ठिकर जा ॾांद जा बुतड़ा ॻाढ़नि ऐं कारनि चिटनि सां CX8 एरिया MR1 दौर 7। जानवर जो बुतड़ो टियों दौर 6। पूरियूं आने शकिल ऐं पखीअ शकिल सीटियूं नौशारो 2500 क़ब्ल मसीह। ठिकर जो थोही वारी ॾांद जो बुतड़ो एरिया MR2 दौर 3C महरगढ़। जानवर जो बुतड़ो चौथों दौर 7 महरगढ़। 303 ऐं 304 थोही वारो ॾांद। 305 पूरो वेठल घेटो पुठीअ जे विच ते टुंग सां। मुअन जो दड़ो 2500 क़ब्ल मसीह। ठिकर जो 2 थूहनि वारो उठ पेरक बलोचिस्तान दौर 2500 क़ब्ल मसीह। गोर गॾा जो बुतड़ो नौशारो 2500 क़ब्ल मसीह। ठिकर जो घोड़े जो बुतड़ो पीरक बलोचिस्तान दौर 2500 क़ब्ल मसीह। तस्वीरूं ॻह 5500 क़ब्ल मसीह। कोडियुनि फ़ैरोज़े साबुणी पत्थर ऐं ॿियनि घटि क़ीमती मवादनि मां ठहियल ॻह महरगढ़ एरिया MR3 दौर 1B। महरगढ़ दौर 1B बुठी 114 मां लधल फरन तां सॼो कयल ॻह दौर 1A महरगढ़। फाड़े जे सिंगनि मां ठहियल औज़ार एरिया MR3 ॾखिण दौर 1A महरगढ़। हॾे जो ताइथ MR3 FD 6F दौर 1B महरगढ़। सॼो कयल पटो दौर 1A महरगढ़। तस्वीर छॾाहाई 2 में ॾिनल शयुनि जा ख़ाका दौर 1A महरगढ़। कोड जो ताइथ MR3FD 8E दौर 1A महरगढ़। बुठी 101 दौर 1B महरगढ़ मां लधल कोडियुनि जा मणिया ऐं टामे जो मणियूं। हॾे जा छला मुंडियूं ऐं कोडियुनि जा ॻह MR3T बुठी 12 दौर 1A महरगढ़। टामे जो मणियूं ऐं छलो MR4F6F 2 दौर 2B महरगढ़। सुरमेदानी ऐं सराई सेक्टर MRU3 9C/D एरिया MR1 दौर 8 महरगढ़। हॾे जा ज़ेवर MR4 दौर 2B महरगढ़। साए पत्थर जो ताइथ MR3FD 10E दौर 1B महरगढ़। 2 चमड़े जा ॿाहोटा फिके गेड़ूअ सां रंगियल दौर 1A महरगढ़। रंगीन तस्वीरूं ॻह
मर्द तोणे मायूं ॿई मेसोलिथिक ऊचियूं पथर जुग ऐं न्योलिथिक ज़रई जुग इनकलाबनि खां घणो अॻु खां पाण खे सींगारींदा ठाहींदा हुआ। कतमींदड़ मवाद हुआ अकीक संगे मरमर रोही पत्थर वयन काशी साबणी पत्थर कुदरती कच वारा मवाद मादनी कावा सिंग जानवरनि ऐं मच्छियुनि जा हॾा आज कोड कोडियूं पत्थर ठिकर ट्रामूं कुट कंजो लोह चांदी ऐं सोन। चांदी ऐं सोन जा ज़ेवर बैंक में रखियल बचत वांगुरु हूंदा हुआ ऐं ॿिया सींगार लाइ ॻह जे रंग जो दारो मदार मंझसि कतब आयल मवाद ते हूंदो हो। सिंधूअ में मैदाननि में मिलंदड़ चीकी मिटी ॻाढ़ सुरो रंग ॾींदी आहे, पर सिंध जे ओलाहिनि टकिरियुनि वारियुनि जाबलू माथिरियुनि जी ज़मीन में मिलंदड़ चीकी मिटी फिकेरड़ो या साएरड़ो रंग ॾींदी आहे। काशी घाटी नीरे नीरी साई अछी ऐं फिकी थी सघे थी। चूड़ियूं कंगण ऐं हार मेहरगढ़ जुग खां वठी हलंदा पिया अचनि। उहे मुंहनि जे दड़े ते झझा आहिनि। ठिकर जा कंगण माॻनि जे मथाछरनि तां न लधा आहिनि, छो त भॻल टुकड़ा न भरपासनि वारनि ॻोठनि जा माण्हू मेड़ींदा आहिनि ऐं न अजाइब घर वठंदा आहिनि। पथर जा थांव अछा खीरांजड़ा फिका ॻाढ़ सुरा ऐं ख़ाकी थी सघनि था। पघारियल चिलकणी वारी अछी थी सघे थी। कोड कोडियूं अछा आहिनि। आज खीरांजड़ो अछो आहे। मच्छीअ जा हॾा अछा आहिनि। साबणी पथर अछो आहे ऐं रोही पथर साई खां अछे ताईं आहे। पेचदार डिज़ाइनुनि वारा कोडनि कोडियुनि जा ॻह मुंहनि जे दड़े मां लधा आहिनि। पकल साबणी पथर ॻाढ़ो ऐं अछनि लीकुनि सां थी वेंदो आहे। अकीक ॻाढ़ सुरो थींदो आहे। मुइन घाटो नीरो ऐं अबरक नीरा सावा थींदा आहिनि। 10 खां 14 सदियुनि में ॻहनि ठाहिण लाइ कतब ईंदड़ मवाद उहे साॻिया ई हुआ जेके मुंहनि जे दड़े जुग में हुआ। उहा ख़बर आहे त ॾखिण एशिया जा माण्हू पंहिंजूं बचतूं चांदी ऐं सोन में मटाए छॾींदा आहिनि, जेके अवाइली तारीख़ी जुगनि खां वठी ॿाहिरियुनि मुल्कनि मां घुराइबा पिया अचनि। सिंध जो बंदरगाह देबुल या भंबोर हो, जंहिं ज़रिए रूमी ऐं मिस्र जा तामिली चांदी ऐं सोन एवज़ ॿियो माल घुराईंदा हुआ। मथाछरनि तां घणो करे भॻल टुकड़ा लभंदा आहिनि ऐं माण्हू उन्हनि खे उछले छॾींदा आहिनि। अहिड़ीअ रीति तमामु थोरा टुकड़ा अजाइब घरनि ताईं पहुता आहिनि। चूड़ियूं चूड़ा कंगण मणिया ऐं ताइथ। चिटसालीअ वारो कंगण कोॾीअ जी चूड़ी या ख़ासि नमूने ॿार माउ जे शिकिल में ठाहियल हड़प्पा 2500 क़बले मसीह। चूड़ीअ जे अंदरीं पासे खां सिंधो लिपि चिटियल बालाकोट 2500 क़बले मसीह। सोन जी चादर खे मुतरके सां कुटे वधाए ठाहियल पूरो चूड़ो मुहनि जो दड़ो 2500 क़बले मसीह। अगेड जेसपर साई नांग वकड़ पथर जा अलॻि अलॻि शिकिलुनि ऐं डिज़ाइनुनि में ठहियल मणिया 2500 क़बले मसीह। कंहिं कुराड़ी माईअ जे पुठीअ मां हथ आयल कोॾीअ जूं चूड़ियूं कंहिं कुराड़ी माईअ जे पुठीअ मां हथ आयल कोॾीअ जूं चूड़ियूं हड़प्पा 2500 क़बले मसीह। हॾे जी चिट उकरियल सराई मुहनि जो दड़ो 2500 क़बले मसीह। सोनू ताइथ उकर सां मुहनि जे दड़े जे ज़ेवरनि वारे ढेर मां 2500 क़बले मसीह। रंगीन तस्वीरूं ॻह सोननि मणियुनि जा टोपण 2500 क़बले मसीह। सोनू कोको हड़प्पा 2500 क़बले मसीह। सोनी सरी 2500 क़बले मसीह। सोनू बिलो हड़प्पा 2500 क़बले मसीह। सोनू बाहूटो 2500 क़बले मसीह। 337 341 ऐं 342 मणियनि जा हार 2500 क़बले मसीह। 338 ऐं 343 नक्श निगारी थियल मणिया 2500 क़बले मसीह। सोनू बाहूटो 2500 क़बले मसीह। 340 344 ऐं 345 कोॾियुनि जूं चूड़ियूं बालाकोट 2500 क़बले मसीह। रंगीन तस्वीरूं ॻह ऐं सींगार जो सामान। अकीक ऐं ट्रामे कुंजी जे मणियनि जो हार या पटो चांदीअ जो हार चांदीअ जी वटियल तारुनि सां आंगूठनि ऐं आङुरियुनि जा छला गुंज सोनियूं सरियूं ऐं सोननि ज़ेवरनि जा मुख़्तलिफ़ टुकड़ा 2500 क़बले मसीह। हार बाहूटो 2500 क़बले मसीह। मणियनि जा हार
अकीक ऐं कंजी जे मणियुनि मां ठहियल गलपटो या हार मुअनि जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। कंजी जे सुरमेदाणी 2500 क़ब्ले मसीह। बुड़न वारी शीशे जे मणियुनि जा हार 2500 क़ब्ले मसीह। आज जी फणी 2500 क़ब्ले मसीह। बुड़न वारी शीशे जे मणियुनि जो हार 2500 क़ब्ले मसीह। साबुणी पत्थर जो दिलबंद सीने ते पाइण वारो ॻहु 2500 क़ब्ले मसीह। रंगीन तस्वीरूं ठिकर कंजी ऐं कोडनि मां ठहियल शयूं। ठिकर जा कमाणे फिटी करे छॾण जोगा कुप्पा ढक जे निशाननि सां मुअनि जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। कंहिं देवता वग़ैरह जे नाले सां शराब या को ॿियो पाणियाठ ओतण लाइ सनख कोड मां ठहियल थांव शंगरफ भरियल तारूं जड़े सिंगारियल मुअनि जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। 357 ऐं 358 ठिकर जो चिटनि वारा पाटोड़ो ऐं किंगर 2500 क़ब्ले मसीह। डिघी नादी घण रंगी जामेट्रियाई शकिलनि सां महरगढ़ 2500 क़ब्ले मसीह। कंजी जे मथे वरियल कननि वारी तसरी मुअनि जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। कारब ढलियल ठिकर जो टिपासाऊं पटियूं मुअनि जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। ठिकर जा पैर समटी एछ जी हेठिएं तह मां हड़प्पा 2500 क़ब्ले मसीह। शयूं संभाले रखण लाइ वॾी चिटसाली थियल नादी नौशारी तां सड़ियल कोठियुनि मां लधी 2500 क़ब्ले मसीह। रंगीन तस्वीरूं ठिकर जा चिटसालीअ वारा थांव कोड़कियूं पैर ऐं चमचा। चिटसाली थियल मट आमरी 2500 क़ब्ले मसीह। खाकी ठिकर जो टिभो 2500 क़ब्ले मसीह। कुझु आसार दरियाफ़्तूं कुझु शकिलियूं ऐं थांव अहिड़ा आहिनि जेके थी सघे थो अॻूणा माण्हू बि कमु आणींदा हुजनि। शयूं संभाले रखण लाइ पारो अल ॾिनूं 2500 क़ब्ले मसीह। शयूं रखण लाइ नादी 2500 क़ब्ले मसीह। सिपीअ जा चमचा 2500 क़ब्ले मसीह। ठिकर जी ढब कोड़की 2500 क़ब्ले मसीह। पैरनि वारो पाटड़ो 2500 क़ब्ले मसीह। ठिकर जूं टिकरियूं 2500 क़ब्ले मसीह। चिटनि वारी नादी आमरी 2500 क़ब्ले मसीह। चिटसाली थियल गुलदान 2500 क़ब्ले मसीह। इंगाए डिघी कयल नादी 2500 क़ब्ले मसीह। रंगीन तस्वीरूं ठिकर जा चिटसाली थियल थांव पैर ऐं गुलदान। चिटसाली थियल माटी कोट ॾिजी 2500 क़ब्ले मसीह। चिटनि वारो टिभो कोट ॾिजी 2500 क़ब्ले मसीह। चिटनि वारी नादी मुअनि जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। मट 2500 क़ब्ले मसीह। कुपड़ो 2500 क़ब्ले मसीह। खाकी ठिकर जी पारड़ी 2500 क़ब्ले मसीह। पैर 2500 क़ब्ले मसीह। वॾो कुपो 2500 क़ब्ले मसीह। टुंग टुंग थियल नादी मुअनि जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। चिटसाली थियल कूनारी निदो वारी 2500 क़ब्ले मसीह। रंगीन तस्वीरूं ठिकर जा घरेलू ऐं पूरण वारा थांव। रख पूरण लाइ टिभो नंढो गुलदान 2500 क़ब्ले मसीह। उकर थियल टिभो 2500 क़ब्ले मसीह। चुंब निकितल तरे वारो टिभो 2500 क़ब्ले मसीह। चिटसाली थियल घड़ो पेरक दौर 1A CA 1400 क़ब्ले मसीह। कुनी 2500 क़ब्ले मसीह। पारड़ी 2500 क़ब्ले मसीह। रख पूर्ण ऐं बुठीअ में रखण वारा टिभा महरगढ़ जा चिटसालीअ वारा थांव दौर 5 3300 क़ब्ले मसीह। पूर्ण वारा कुंगर ऐं टिभा। रंगीन तस्वीरूं औज़ार फर ऐं विंदर 396 397 ऐं 400। डफ़े जो फर या चोटी 2500 क़ब्ले मसीह। ट्रामे मां ठहियल औज़ार 2500 क़ब्ले मसीह। कात ऐं कोडर 2500 क़ब्ले मसीह। कुहाड़ीअ जो फर 2500 क़ब्ले मसीह। चुन पत्थर जा फर पत्थर जा औज़ार 2500 क़ब्ले मसीह। ए चकमक पत्थर जो बची पियल टुकुर। बी चकमक पत्थर जो फर। सी चकमक पत्थर जो फर 2500 क़ब्ले मसीह। रांदि जा शौक़ीन माण्हू 2500 क़ब्ले मसीह। क़िस्म क़िस्म जा वट 2500 क़ब्ले मसीह। रंगीन तस्वीरूं पत्थर ऐं धातुअ जा देवियूं देवता। माता देवी हिंदुनि जे देवीअ जी आगूमती 2500 क़ब्ले मसीह। फेनिशियाई देवी अंत 1177 क़ब्ले मसीह। माता देवी 600 क़ब्ले मसीह। शिव ऐं साथी 600 क़ब्ले मसीह। राम विष्णु जे अवतारनि मंझां हिकु हिंदुनि जो रखिया रक्षा भॻवान 200 क़ब्ले मसीह।
विष्णुवरा ओतार तौर मिरू स्वरूप पृथ्वी देवीअ जे अमीक जे पाणिनि खां बचाईंदे 200 कबले मसीह, शिव 600 कबले मसीह, वैकुंठा विष्णुअ जी मुरकब मुंडी 600 कबले मसीह, यशी 500 कबले मसीह खां 500 कबले मसीह खां 1 ईस्वी। वारी पत्थर जी याकसी ऊंचाई 2.06 मीटर, दौर 300 कबले मसीह 200 कबले मसीह खां 200 ईस्वी। दीदारगंज पटना एसपी गुप्ता मुताबिक़ पटाली पोतरा वेझो ॻोठ मां लधी। हीअ सूंहं जी उञाण आहे। अहिड़े क़िस्म जूं देवियूं मेहरगढ़ जुग खां ठहंदियूं पे आहियूं। मुखोटो 2500 कबले मसीह। रंगीन तस्वीरूं इंसाननि ऐं जानवरनि जा बुतड़ा। सिंधु तहज़ीब जी सूंहं ऐं प्यार जी देवी गलपटनि ऐं लड़कंदड़ ताइथनि जे हारनि जे दर्जेवार मालाउनि सां झिंझियल मुंहनि जो दड़ो 2500 कबले मसीह। उघाड़ो मर्दाणो बुतड़ो या देवता कोशादी चापोई ॾाड़ीअ सां मथे ते पग टोप पातल। उन्हीअ में थी सघे थो बवरियल सिंह हुजनि। मुंहनि जो दड़ो 2500 कबले मसीह। मर्दाणो बुतड़ो या देवता बकर जहिड़ी ॿुची ॾाड़ीअ सां मथे ते सिंगनि वारो टोप भगल पातल। मुंहनि जो दड़ो 2500 कबले मसीह। ज़नानू बुतड़ो पंहिंजे खाॿी बुबे ते नंढड़ो ॿार झले बीठल। मुंहनि जो दड़ो 2500 कबले मसीह। कंहिं भालो उछलाईंदड़ या नाचू मर्द जो कंझी जो बुतड़ो चाहूं दड़ो 2500 कबले मसीह। काशीअ जो भोरड़े जो बुतड़ो या ताइथ। मुंहनि जो दड़ो 2500 कबले मसीह। ॾांद जो वॾो पूरो मुजस्मो नथ वारी रसीअ सां। मुंहनि जो दड़ो 2500 कबले मसीह। वेड़ू कुतो फूकियल कंध सां। मुंहनि जो दड़ो 2500 कबले मसीह। रंगीन तस्वीरूं इंसाननि ऐं जानवरनि जा बुतड़ा। ज़नानू बुत 2500 कबले मसीह। मर्दाणो बुत 2500 कबले मसीह। उघाड़ो माण्हू 2500 कबले मसीह। माउ ऐं ॿार 2500 कबले मसीह। ज़नानू बुत 2500 कबले मसीह। मर्दाणो बुत 2500 कबले मसीह। ज़नानू बुत 2500 कबले मसीह। वाघ जी मुंडी 2500 कबले मसीह। मुखोटो 2500 कबले मसीह। ज़नानी मुंडी 2500 कबले मसीह। रंगीन तस्वीरूं रांदीका बुत। ज़नानू बुत 2500 कबले मसीह। ज़नानू बुत 2500 कबले मसीह। ज़नानू बुत 2500 कबले मसीह। 438 ऐं 439 मुंहनि जे दड़े मां लधल चतूअ ऐं नोरीअड़े जा बुत। ठिकर जो पखी 2500 कबले मसीह। पखीअ नमूने सीटी 2500 कबले मसीह। 442 ऐं 446 ठिकर जा रांदीका 2500 कबले मसीह। ॾांद जो बुतड़ो 2500 कबले मसीह। भोरड़े जो बुतड़ो 2500 कबले मसीह। ठिकर जो रांदीको दुंबो 2500 कबले मसीह। घेटे जो ट्रामे या कंझी जो बुत 2500 कबले मसीह। ॾांद जो बुत 2500 कबले मसीह। ठिकर जा घोड़ा पेरक दौर 1A CA 1500 कबले मसीह। गेंडो 2500 कबले मसीह। ॾांद जो बुत चुरंदड़ पुरंदड़ कंध सां 2500 कबले मसीह। सान जो बुत 2500 कबले मसीह। रंगीन तस्वीरूं रांदीका गाॾड़ा इंसानी बुत। ठिकर जो ठहियल ॾांद गाॾीअ जो नमूनो 2500 कबले मसीह। मिटीअ जो रांदीको ॾांद गाॾी 2500 कबले मसीह। कंझी जी नाचणी मुंहनि जो दड़ो कंझी जी नाचणी 2500 कबले मसीह। ठिकर जे ॾांद गाॾी मुंहनि जो दड़ो 2500 कबले मसीह। कुराड़े माण्हूअ जी मुंडी 2500 कबले मसीह। मिस्र जी राणी 30 कबले मसीह। रांदीको ॾांद गाॾी 2500 कबले मसीह। रंगीन तस्वीरूं इंसाननि ऐं जानवरनि जा बुत ऐं वट। मुंहनि जे दड़े जो चयो वेंदड़ परूहत राजा 2500 कबले मसीह। ज़नानू बुतड़ो वारनि वारे भाङे में ॻाढ़े रंग जे निशाननि सां। नौशारो 2500 कबले मसीह। मर्दाणो बुतड़ो वॾी महिनत सां ठहियल मथे जी पोशाक पातल ऐं नंढड़ो छोकिरो खणी बीठल। नौशारो 2500 कबले मसीह। वेठल मर्दाणो बुतड़ो हिकिड़ी अखि में कोडी जड़ियल। मुंहनि जो दड़ो 2500 कबले मसीह। ठिकर जो ज़नानू बुतड़ो वॾी महिनत वारे तरीक़े सां संवारियल वारनि ऐं गहनि सां मेहरगढ़ 3000 कबले मसीह। चुन पथर जी वेठल बुतड़ो मुंहनि जो दड़ो 2500 कबले मसीह। वारी पथर जे उकरियल मुंडी मुंहनि जो दड़ो 2500 कबले मसीह। छांगी हिक जहिड़ा करे बीहारियल गोलियुनि नमूने
वट मुहन जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। रंगीन तस्वीरूं जायूं ऐं आज ऐं पत्थर जूं शयूं। खाननि वारे कच सिराइनि वॾी जाइ थी सघे थो भांडी जो कमु ॾींदी हुजे, थी सघे थो भांडे जो कमु ॾींदी हुजे। महरगढ़ 2500 क़ब्ले मसीह। चिट उकिरियल आज जूं पटियूं मुहन जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। सिंधुअ ते मुहन जे दड़े वेझो रिवायती सिंधी मोहाणनि जूं रहण वारियूं ॿेड़ियूं 2500 क़ब्ले मसीह। मुहन जे दड़े मां लदड़ सामणी पत्थर जो ताइथ जंहिं ते ॾांद कथाई हिकु सिंघू जानवर ऐं सिंधु धर्म जूं केतिरियूं ई पवित्र निशानियूं ॾेखारियल आहिनि 2500 क़ब्ले मसीह। साए पत्थर अबरक जो प्यालो मुहन जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। पत्थर जो उकिरियल वेठल घेटो मुहन जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। हाथीअ जी पूरी मुंडी नौशारो 2500 क़ब्ले मसीह। पूरो 3 मुंडियुनि वारो जानवर नौशारो 2500 क़ब्ले मसीह। रंगीन तस्वीरूं मुहन जे दड़े जूं मोहरूं। मुहन जे दड़े मां लधल साबुणी पत्थर जी चौरस मोहर ते हिकु शानदार थूहे वारी ॾांद जी तस्वीर चिटियल आहे 2500 क़ब्ले मसीह। मुहन जे दड़े मां लधड़ साबुणी पत्थर जूं मोहरूं 2500 क़ब्ले मसीह। मुहन जे दड़े मां लधड़ मींहं वारी मोहर 2500 क़ब्ले मसीह। मुहन जे दड़े मां लधल साबुणी पत्थर जी मोहर ते वण ते वेठल हिकु माण्हूअ जी तस्वीर चिटियल आहे ऐं हेठां वाघ कंध मथे वराए उन खे ॾिसी रहियो आहे 2500 क़ब्ले मसीह। साबुणी पत्थर जी मोहर सिंगनि वारी वाघ जी शकिल सां मुहन जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। साबुणी पत्थर जी भॻल टुटल मोहर ते घणनि क़िस्मनि जा साह वारा गॾाए हिकु जानवर ठाहियो वियो आहे मुहन जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। साबुणी पत्थर जी मोहर ते हिकु देवता वण ते चढ़ियो बीठो आहे ऐं हेठि पूॼा कंदड़नि ऐं हिकु वॾी घेटे खे ॾिसी रहियो आहे मुहन जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। अणपकल साबुणी पत्थर जी मोहर ते सिधे तरे वारी ॿेड़ी उकिरियल मुहन जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। 485 ऐं 486 हिकु मोहर जा 2 पासा। हिकु पासे नंढनि सिंगनि वारो वहड़ो ऐं ॿिए पासे स्वास्तिका जी शकिल मुहन जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। 487 ऐं 488 जामेटियाई नमूननि वारियूं ठिकर ऐं कंजीअ जूं मोहरूं पीरक बलोचिस्तान 2500 क़ब्ले मसीह। रंगीन तस्वीरूं मुहन जे दड़े जूं मोहरूं 489 490 495 ऐं 499 मोहरुनि ते सिंधु लिखत 2500 क़ब्ले मसीह। वण देवता वारियूं मोहरूं 2500 क़ब्ले मसीह। हिकु सिंघो चिटियल मोहर 2500 क़ब्ले मसीह। 493 497 498 502 ऐं 505 जानवरनि ऐं देवताउनि वारियूं मोहरूं 2500 क़ब्ले मसीह। हाथी चिटियल मोहर 2500 क़ब्ले मसीह। हाथी चिटियल ठिकर जी गोल मोहर 2500 क़ब्ले मसीह। हिकु सिंघो चिटियल ठिकर जी मोहर 2500 क़ब्ले मसीह। साबुणी पत्थर जूं मोहरूं जानवरनि जे शकिलनि ऐं उकुरनि सां साबुणी पत्थर जी मोहर 2500 क़ब्ले मसीह। महर एंकीडो मंज़र सां 2500 क़ब्ले मसीह। हिकु माण्हू 2 वाघनि खे ॻिथड़ खां झले बीठल। रंगीन तस्वीरूं ठिकर काशी मोहरूं पटियूं ऐं पत्थर जूं शयूं। ठिकर जे थांवनि ते हिक ॿिए खे वंडींदड़ गोलड़नि वारियूं क़िस्म क़िस्म जूं शकिलियूं मुहन जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। प्याले ते चिटियल डिज़ाइन महरगढ़ दौर 7 2600 क़ब्ले मसीह। ठिकर जी तई ट्रामे जो कुनू 2500 क़ब्ले मसीह। चिटियल टिभो महरगढ़ दौर 7 2600 क़ब्ले मसीह। छलो पत्थर 2500 क़ब्ले मसीह। कुट जो ॿोको 2500 क़ब्ले मसीह। साई पत्थर अबरक जो गुलदान 2500 क़ब्ले मसीह। 515 ऐं 516 ठिकर जूं मोहरूं 2500 क़ब्ले मसीह। मोहर 2500 क़ब्ले मसीह। ए पत्थर जो रोहड़ो बी पत्थर जी रोही 2500 क़ब्ले मसीह। 519 ऐं 520 ट्रामे जूं पटियूं 2500 क़ब्ले मसीह। रंगीन तस्वीरूं मुहन जे दड़े जूं जायूं। मुहन जो दड़ो आर्टिस्ट जो तस्वुर मुहन जे दड़े अजायब घर में पेंटिंग। मज़दूरनि जो थलो कम वारी जाइ 2500 क़ब्ले मसीह। ढकियल मुख नेकर 2500 क़ब्ले मसीह। मुहन जे दड़े जे नक्शे मुताबिक़ बीहक 2500 क़ब्ले मसीह।
ओसारियल वंग वारो नेकर 2500 क़ब्ले मसीह। रंगीन तस्वीरूं शहरी रिथाबंदी। मोहन जे दड़े जो अन्न जो भांडो चयो वेंदड़ जा चौरस ब्लाक पुठिए पासे ॾिसिजी रहिया आहिनि ऐं अॻिए पासे महातड़। मोहन जे दड़े जा पक सिर आहिनि जाइनि वारा अलॻि अलॻि पाड़ा हिक ॿिए सां वेकिरियुनि घिटियुनि ज़रिए ॻंढियल आहिनि, जहिड़ोकि DKG एरिया में पहिरीं घिटी जेका 9 मीटरनि खां वधीक वेकिरी आहे 500 क़ब्ले मसीह। तस्वीरूं अॾावतूं। रंगीन तस्वीरूं अॾावतूं। ठुल्ह वारे दड़े जो अन्न जे भांडे वटां हिकु आम ॾेखो 2500 क़ब्ले मसीह। हिक भित जे पाड़ में सेक खे रोकींदड़ ओसारी थियल ॾिसण में अची रही आहे 2500 क़ब्ले मसीह। मुख्य घिटीअ में कलर खाधल भित 2500 क़ब्ले मसीह। अॾावती ॾांहुं सादो ऐं कारज वारो 2500 क़ब्ले मसीह। शहर जी हेठां पासे में हेठां घिटी 2500 क़ब्ले मसीह। ढकियल नेकर नालीअ वारी हिकु घिटी 2500 क़ब्ले मसीह। रंगीन तस्वीरूं मोहन जे दड़े जूं जायूं। मोहन जे दड़े शहर जी हेठां भाङे में उत्तर खां ॾखिण वेंदड़ मुख्य घिटी 2500 क़ब्ले मसीह। महातड़ ॾखिण पासे खां शायदि धर्मी रस्मुनि लाइ तड़ जे कमु ईंदड़ मोहन जो दड़ो 2500 क़ब्ले मसीह। भित मंझां नेकर 2500 क़ब्ले मसीह। गोल खूह चपर नमूने घड़ियल सिरुनि सां ठहियल 2500 क़ब्ले मसीह। सादियूं तस्वीरूं ब्लैक एंड वाइट। सिंधु सकाफ़त गुल पतड़ियुनि वारा नमूना ठिकर जा थांव ऐं ज़ेवर। उठ जे झुल ते हलंदड़ दौर जी डिज़ाइन तस्वीर 545 वारनि गुल पतड़ियुनि जहिड़ी 2500 क़ब्ले मसीह। ख़याली तौरु सॼा कयल कुझु ठिकर जा थांव। चांदीअ जे थुल्ही तार मां ठहियल ॻिचीअ में पाइण वारो हस। विचोलो भाङो ॿिए खां ॻरो अथसि। विच वटां कुंडीअ सां खुलंदो बंदि थींदो आहे 1900 ईस्वी। चांदीअ जो हार 1900 ईस्वी। चांदीअ जी थुल्ही दोहरी तार जो चंड शिकिल हस 1900 ईस्वी। सिंधु सकाफ़त में आम हलंदड़ गुल पतड़ियुनि वारियूं डिज़ाइनूं अॼु 21वीं सदीअ में बि सिंध जे बहिराड़ियुनि में हलनि थियूं। ठिकर जूं चूड़ियूं, चूड़ा, कंगण ऐं बाहियूं ऐं बाहोटा।